हजरत मौलाना अब्दुल गफूर भुट्टो। नारे तकबीर। अञा साईं शुरात है, नारे जो जवाब भरपूर ॾियणु घुर्जे। नारे तकबीर। जमीयत उलमा इस्लाम कायदे जमीयत हजरत मौलाना फजल रहमान। नारे तकबीर। अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह वकफा वस्सलातु वस्सलामु अला वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन। अम्मा बादु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। हुवल्लज़ी अरसल रसूलहु बिलहुदा वदीनिल हक़्क़ लियुज़हिरहु अलद्दीनि कुल्लिहि वकफ़ा बिल्लाहि शहीदम मुहम्मदुर रसूलुल्लाह। सदक़ल्लाहुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा। समूरा दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आल मुहम्मदिन कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। हुजूर आए तो सरे आफरीनश पा गई दुनिया, अंधेरों से निकल कर रोशनी में आ गई दुनिया। बुझे चेहरों का जंग उतरा, सुते चेहरों पे नूर आया। हुजूर आए तो इंसानों को जीने का शऊर आया। अवल तारीफ उन जी जै जोड़ियो ही यु जहान, नेमतुन सां नवाज़े किरोड़े कयई अहसान। अशरफुल मखलूकात चई वधायई असांजो मान। सैयद अब्दुल लतीफ़ चवे सच चयो सुबहान। फबि अय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। काबिल एहतराम बिरादरान इस्लाम, सामेईन इज़ाम, दूर दराज मुख्तलिफ गोठन वाहन वस्तिन शहरन का आयल मेहमान, पढ़ियो तुम रब जो कुरान।
पैगाम अमन व इस्तिहकाम वतन कॉन्फ्रेंस अजीम शान फ़क़ीदुल मिसाल अवां खे ख़बर आ हिन कॉन्फ्रेंस जो इनेकाद शहीद इस्लाम अल्लामा डॉक्टर ख़ालिद महमूद नव्वर अल्लाहु मरकदहू ऐं उन्हनि जो जामे मानियो आख़िरी ख़िताब हिन ई पारक जे अंदरि अॼु उन जे यादि में ही प्रोग्राम मुनक़िद थियल आहे। असांजा दूर दराज खां मुख़्तलिफ़ सूबनि खां एतिरे क़दुरु आज़ाद कश्मीर जा असांजा रहनुमा उलमा हिन प्रोग्राम में शिरकत कंदा। दुनिया जे अंदर जे अमन खपे थो अल्लाह जी ज़ात जो कसमात निज़ाम मुस्तफ़ा में आ। सब चाहियो था त अमन हुजे, अमन थियण सां अमन अचण सां मुल्क में खुशहाली भी ईंदी, बदअमनी ख़त्म थींदी, अल्लाह जूं बरकतूं ईंदियूं। जमियत उलमा इस्लाम इहो ही चाहे थी वतन अजीज जे अंदर अमन खपे। सैयदना इब्राहीम अलैहिस्सलातु वस्सलाम पहिरियों पहिरियों अमन जी दुआ घुरी आ, पो मुल्क मिलत शहर जे बरकतुन जी दुआ बाद में घुरी आ। रब पहिरियों हिन मुल्क शहर के अमन जो गहवारो बणाए। असां हिन मुल्क पाकिस्तान जा रहवासी हूं। असां मुतालबो था क्यों त हिन मुल्क पाकिस्तान जे अंदर अमन खपे। 50 साल गुजरी चुको, 60 साल जे वेझो वञण वारा हूं। पाकिस्तान के ठहण वक्त खां वठी करे अॼु जी तारीख़ गवाह शाहिदा। हर एक इन जा गाल के जाने थो सुञाणे थो। हर पार्टी अमन जी दावा करे थी पर अमन कोन थो थी सके। 1400 साल इमामुल अंबिया मुहम्मद मुस्तफ़ा जेको रब करीम का निज़ाम वठी आया, जेको रब करीम जे तरफा निज़ाम अमन मिलियो आ, पैगाम मिलियो आ, सरापा उन में इहा गाल नजर थी अचे त अमन ही अमन आ। 1400 साल अग में यह गाल कुरान करीम में वाज़ेह वा त चोर चोरी करे मर्द हुजे या औरत हुजे उन जो हथ कटियो वञे। थोड़ो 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 हाने थोड़े माज़ी दौर में ॾिठो से जेकॾहिं कंहिं भी ज़िले जे मथां हिकिड़ो एसपी साहब कड़वी निगाह रखी करे फुल फ्लेज थी करे फुल पावर पंहिंजा इस्तेमाल करे बदमाश डाकुअ के रहज़न के हाफ फिराई ऐं फुल फिराई जो थोड़ो दौर हलाए त केॾो न अमन अची वियो। अवां के इहा भी ख़बर हूंदी अयूब जे दौर में, अयूब जे ज़माने में यो हुकुम अयूब साहब आर्डर कढियो हो, हुकुम जारी कियो हो, लोह जे मथा पाबंदी पइजी वही। एतरे कदर जो मानू घर जे अंदर डाटरा या कातियूं या छुरियूं लिकायण ते मजबूर थी पिया, खूहन में सटण ते मजबूर थी पिया। जेकॾहिं सदर ममलकत पाकिस्तान जो सदर यो कानून करे चवे त मानू उते पंहिंजी जाइ ते ॾकनि ये शयूं लिकाइन, छा इस्लाम जे अंदर निज़ाम मुस्तफ़ा जे अंदर एतिरो असर नाहे? इमामुल अंबिया मुहम्मद मुस्तफ़ा अहमद मुश्तबा जे खिदमत में हुआ औरत चोरीअ जे केस में पकड़जी आई, जंहिंजो नालो फातिमा बिन कैस।
अमीर तरीन घराणे जी औरत ही साईं जन खे अर्ज कयो वियो, रिक्वेस्ट कई वई, अल्लाह जा रसूल रियायत कई वञे। साईं जन गुस्से ऐं कावड़ में अची करे फरमायो, ओ दुनिया जो इंसान हो, मुंहिंजा सहाबी हो, मुंहिंजा उम्मती हो, मुंहिंजा ईमानदार हो, जेकॾहिं फातिमा बिनत मुहम्मद इन केस में पकड़जी अचे हा त उन सां बि रियायत न कजे हा। न थींदो ईअं। 1400 साल अॻ में क़ुरान में हुकुम अची चुको आहे त चोर चोरी करे, मर्द हुजे या औरत हुजे, हथ कटियोसि। पोइ माण्हुनि खे भव ॾिना विया आहिनि, बाबा मुलनि जी हुकूमत आई त हथ कटींदा, ईअं नाहे। डॉक्टर ख़ैर ख़्वाह हुआ, हकीम ख़ैर ख़्वाह हुआ, जे मर्ज़ एॾो वधी वञे जो डॉक्टर ऑपरेशन करण ते मजबूर थी पवे, बाबा नासूर आहे, ख़तरनाक बीमारी आहे, हिनखे कैंसर आहे, हिन जी बाह कटबी, ॾोकड़ बि ॾिबा, डॉक्टर खे इलाज मिंथ बि कबी ऐं डॉक्टर खे ख़ैर ख़्वाह मरीज़ जे लाइ सम्झो वेंदो। ईअं आहे या न? बाबा हिनखे नासूर एतिरो वधी वियो आहे जो हिन जी गोॾे खां जंघ या सॼी जंघ कटबी, जे जंघ न कटबी त हिन जो सिर वेंदो। ईअं आहे या न? खुदा जी ज़ात जो कसम आहे, इस्लाम में अमुन आहे, क़ुरान में अमुन आहे, निज़ाम मुस्तफ़ा में अमुन आहे। ही निज़ाम जमियत उलमा इस्लाम तव्हांखे पेश करे रही आहे। अचो उलमा जो साथ ॾियो, अमुन ईंदो, अमुन थींदो। खुलफ़ाए राशिदीन जो निज़ाम हीअ जमात आणणु चाहे थी, तव्हां बि इन सां मुतफ़िक़ आहियो। फारूक आज़म जो दौर आहे, ज़मानो आहे, 22,50,000 मुरबे मैल ते हुकूमत आहे। तारीख़ जे औराक में लिखियो पियो आहे, तारीख़ इन ॻाल्हि जी गवाही थी ॾे पई, मुखालिफ़ बि पंहिंजे तारीख़ में लिखी वियो, जेकॾहिं उमर साईं जी अञा हुकूमत 10 साल ॿिया हुजे हा त सॼी दुनिया में अमुन ई अमुन हुजे हा, सॼी दुनिया में इस्लाम ई इस्लाम हुजे हा। उमर जी दावा, केर उमरो जंहिं खोलियो काबे जो दर, केर उमरो मुहम्मद करीम जी मुराद उमरो, केर उमरो घुरियल उमरो। इहो पाण थो रही आयो हो, मुस्तफ़ा घुरियो, रब चूंडे मोकिलियो, चओ न सुभान अल्लाह। फारूक आज़म जो दौर आहे, सैयदना अमीरुल मोमिनीन मदीने खां ॿाहिरि चक्कर थो ॾे पियो, ईअं सम्झो के पहरो थो ॾे पियो। शहर खे छॾे करे अॻु भरो थियो आहे, रात जो टाइम आहे, उठ ते आदमी सवारा पतो नाहे, रात जो टाइम आहे, औरत अलाए मर्दा। फारूक आज़म जे दिल में ख्याल आयो, अलाए जासूसी आहे, अलाए शहर असांजे मदीने में, इन माण्हूअ खां पुछा त कयां आहे केरु, अध रात जो निकितो आहे। सैयदना फारूक आज़म हकल ॾेई करे उन उठ जे मुहार खे झले करे पुछा थो करे, केरा शहर ॾे रुख करण वारा, अचण वारा। मथों औरत जो आवाज़ थो अचे पियो, औरत हकल ॾेई करे चवे थी, ओ जुरत करण वारा, तूं केरा, तोखे जुरत कीअं थी आहे, मुंहिंजे सवारीअ खे झलियो थी, रोकियो थी। मां सम्झां थी पई या त उमर तूं आहे या उमर जी हुकूमत ख़तम थी वई आहे। एॾी दवा। सैयदना फारूक आज़म फरमायो, अम्मा सुञाणे थी छा? औरत चवे थी, सुञाणा कोन थी, मां फिलाणे शहर जी आहियां, फिलाणे इलाइक़े जी आहियां। ए अमीरुल मोमिनीन, जे तूं उमर बिन ख़त्ताब तूं आ, वक्त जो हाकिम खलीफो तूं आ, मां समझां थी खोड़ सफ़र मां बि कया न, मूंखे यकीन हुयो त मुंहिंजी सवारीअ खे या त अमीरुल मोमिनीन रोके सघे थो, को गुंडो मुंहिंजी सवारीअ खे नथो रोके सघे, पुछण जो हक़ रखी सघे थो, अमीरुल मोमिनीन रखी सघे थो, या त उन जी हुकूमत ख़त्म थिए त ॿियो माण्हू पुछी सघे थो, दग ॾेई सघे थो, रोके सघे थो, अॻु ॾेई सघे थो। फारूक आज़म फरमाया, अम्मा वाकई अमीरुल मोमिनीन माया।
सैयदना फारूक आज़म फरमा अम्मा तू कीअं अंदाज़ो लगायो कि खोड़ सफ़र रात जो या ॾींहं जो कया कंहिं माउ जे लाल खे ताक़त नाहे जो मुंहिंजो अॻु ॾे ऐं मूंखां पुछा करे। मां इहो दिलि में तहियो करे छॾियो हो, सोचे छॾियो हो जे पुछे त उमिरि पुछी सघे थो, जे मुंहिंजी सवारीअ खे रोके त उमिरि रोके सघे थो, ॿिए कंहिंखे जुरत नथी थी सघे। इहो अमुन हो। अमीरुल मोमिनीन जी दावा ही मदीने खां का औरत निकिरी करे सोन जी गठ खणी करे निकिरे, हार जी सिंगार जी सोन सां पहिरजी निकिरे, हिन शहर खां फिलाणे शहर तां थी मोटी अचे, जेकॾहिं उन औरत सां का छेड़छाड़ थिए, उन औरत सां का लुट फुर थिए, उन ॾिहाड़े उमर इस्तीफ़ा ॾींदो। वॾी चैलेंज ही ऐं चैलेंज साबित थिए पई। वो ख़बर थी रात जो मुसल्ले ते या अर्ज़ तो करे मुंहिंजा रब उमर कमज़ोर थी वियो थी, मौला हाणे खिलाफ़त जो बारो नथो खणी सघई, रब हाणे उमर खे मौत ॾे त शहादत जो ऐं शहर मदीने में सुणे उमर जी दुआ क़बूल थी वई कि न न रब साईं तव्हां असांखे बि मौत ॾे त शहादत जो चओ आमीन। अधु चओ था अधु मरंदो ई न मां सम्झां थो। हा अबा मौत बरहका कफन में शक्का, रब मौत ॾे त शहादत जो सभई चओ आमीन। कि शहादत जो मौत न खपे, ईअं मरूं रोड ते रस्ते ते टक्कर में या कंहिं बस में या जहाज में। हाँ बाबा रब मौत ॾे ईमान ते, पर मौत शहादत वारो खुदा जो कसम आ शहादत जो मौत मिली वियो त खटी वियासीं। छो जे अल्लाह जे रसूल फरमायो क़यामत जे ॾिहाड़े शहीद रब जे अदालत में ईंदो, खून जिस्म मां वहंदो, पर मुंहिंजे साईं इमामुल अंबिया हीअं बि फरमायो आ, नबियनि जे सरदार फरमायो आ ओ जॾहिं शहीद शहीद तो थी वञे, जिस्म खां रूह ॿाहिरि थो निकिरे, अल्लाह साईं उन शहीद जे रूह खे जन्नत में थो माणे पियो, पर हा आख़िरी वक़्त जे अंदरि शहीद खे रब जो दीदार थिए थो। रब जे दीदार में शहीद महो मस्त आहे, उनखे का तकलीफ़ कोन्हे। अल्लाह जे रसूल फरमाए एतिरो मच्छर चक पाए एतिरो भी शहीद के ईज़ा न ईंदो आ। साईं कीअं हेॾे फतके थो, बाह कपी पया, जंघ कपी पया, तीरन जा वसकारा, तरारन जा घाव, गोलन जा निशान, रत वहे थी तड़पी रहियो आ। नबियन जे सरदार फरमायो इन मौके ते शहीद के अल्लाह जो दीदार थे थो, अल्लाह जे दीदार में यो शहीद महवे मस्त थो थी वञे, ख़बर जान जी नथी पवे। रब मिसाल कुरान में भी ॾिना आहिनि। सैयदना यूसुफ अलैहिस्सलाम जे हुस्न के ॾिसी करे मिस्र जे औरतुनि पंहिंजा हथ कटिया, आंगुरियूं कटिजी वयूं। ज़ुलेखा पंहिंजे सहेलियुनि खां पुछा थी करे मां त फ्रूट जे लाइ तव्हांखे चयो, पर आंगुरियूं कीअं कटियव, ईज़ाउ तव्हांखे न आयो। और तूं चवनि पियूं ओ ज़ुलेखा तूं सची आहीं, हे इंसान न आहे, हे मलक आहे। असां हिन जे चेहरे खे ॾिठोसीं, असांजे हिन दीदार ऐं हुस्न में महव मस्त थी वयूंसीं, असांखे का ख़बर न पई आहे। हे त यूसुफ जो हुस्न हो, होॾे अल्लाह जो दीदार आहे। रब जे दीदार में शहीद महो मस्त। चओ न सुभान अल्लाह। दुनिया के मौत मारे पर शहीद मौत के मारे अॻिते ईंदो आहे। छो जे अल्लाह से कुरान करीम में फरमायो वला तकूलू लिमन युक़तलु फी सबीलिल्लाहि अमवात बल अहयाउ वलाकिन ला तशऊरून। रब तो फरमा ओ मुंहिंजो बांधो जेके मुंहिंजे राह में रस्ते में दीन ते सिर ॾेई विया, क़त्ल थी विया, ये मोवल न अथव, ये जीअरा अथव। रब कीअं जीअरा आहिनि अल्लाह से समझाए थो, सेखारे थो, ॿुधारे थो। रब तो फरमाए मुंहिंजो बानो पर तव्हांजे अकुल खां समझ खां सोच खां या ॻाल्हि मथे आहे। जीअरा आहिनि पर खाईंदा पींदा बि आहिनि, उन्हनि खे मां ख़ुदा ॿी हयाती थो ॾियां। ॿी जाइ ते रब रहमान फरमायो वला तहसबन अलज़ीन क़ुतिलू फी सबीलिल्लाह
अल्लाहि अमवाता बल अहयाउन इंद रब्बिहिम युरज़क़ून। रब जी ज़ात क़ुरान मुक़द्दस जे अंदर फरमायो एड़न मुझे बंदन जे बारे में गुमान मरण जो न कजो जेके मुझे राह रस्ते दीन इस्लाम ते हक सच चमदे चमदे सिर ॾेई या क़त्ल दी वया। रब जी ज़ात फरमाए जीरा तव ये मुवल न थव ये मां रब जे खजानन मां रिज़्क़ खाइन था मां रब उनके खाराया थो पियारिया थो जन्नत जूं नेमतूं अता थो कयान। हदीस पाक जे अंदर अचे थो शहीद जे जिस्म मां रूह निकरी करे रब करीम सावन परंदन में विझी करे शूट तो छॾे पयो। ओ शहीदन जा रूह ये सारी जन्नत तव्हां जे हवाले आ जिथां वणेव तिथां खाईंदा पींदा वतो ऐश कयो। आहा हेॾे तवज्जो कजाए शहीदन जा रूह जन्नत में मज़ा माणन था पर रब शहीदन जे रूहन सां वरी ॻाल्हाए तो पुछा करे तो। उन्हनि शहीदन जे रूहन में वो बदर जा शहीद छो न हुजन उहद हुनैन खैबर खंदक जा शहीद छो न हुजन तबूक जा शहीद छो न हुजन। ओ सखर वारो खुदा जी ज़ात जो कसम करबला जा शहीद छो न हुजन पाकिस्तान जा शहीद छो न हुजन अफगानिस्तान जा शहीद छो न हुजन पर अल्लामा शहीद डॉक्टर खालिद महमूद रहमतुल्लाह अलैह जे रूह खां भी रब जॾहिं पुछा कंदो हूंदो उन्हनि शहीदन जे रूहन मां गॾु शहीद जो रूह भी गॾु हूंदो। अल्लाह जे हबीब फरमाया रब पुछा तो करे ओ शहीदन जा रूह छा खपेव मां पाक मोहम्मद करीम जे हदीस ते गौर फिक्र कयो आ। रब ॻाल्हाए थो रब जी मर्ज़ी आ जहिड़े अंदाज़ में ॻाल्हाए जहिड़े तरीक़े सां ॻाल्हाए जे कलीम सां ॻाल्हाए त वण मां आवाज़ अचे जे कलीम सां रब ॻाल्हाए थो त कॾहिं झुड़ मां आवाज़ थो अचे। अॼु शहीदन जे रूहनि सां बि रब ॻाल्हाईंदो हूंदो। मुंहिंजे पाक नबी फरमायो मुंहिंजे साईं फरमायो अंतरुद्द अरवागना फी अजसादिना हत्ता नुक़तल फी सबीलिक बर्रतन उखरा। मुंहिंजे महबूब मोहम्मद करीम फरमायो जॾहिं रब करीम शहीदन जे रूहनि खां पुछा थो करे ओ शहीदन जा रूह छा खपेव इमामुल अंबिया मोहम्मद मुस्तफ़ा फरमायो साईं पोइ शहीदन जा रूहनि जी चॉइस ख्वाहिश कहिड़ी आहे छा था चवनि पिया छा घुर कंदा रब पुछा थो करे छा खपेव छा खपेव सारा शहीदन जा रूह चवंदा इलाहुल आलमीन वो लुत्फ मज़ो जन्नत जे नेमतुनि में नथो मिले मौला जे पुछा थो करे त सागो जिस्म में मोटाए सागो जिस्म में मोटाए। रब वरी तुझे दीन इस्लाम ते सिर ॾेई चऊं हक़ सच चई चऊं। मूंखे यकीन आ त शहीद जो रूह भी चवंदो हूंदो मौला सागो जिस्म में मोटाए त जमात जी अॻवानी कयां। रब सागो जिस्म में मोटाए त वञी करे तौहीद जी ॻाल्हि कयां। रब सागो जिस्म में मोटाए त ओ ऐवाननि जे अंदर सेनेट जे अंदर सबाजड़ी सिंध जे हक़नि जी भी वञी ॻाल्हि कयां। रब करीम सागो जिस्म में मोटाए। अल्लाह जे हबीब फरमायो शहीदन जा रूह चवनि था अंतरुद्द अरवागना फी अजसादिना हत्ता नुक़तल फी सबीलिक मर्रतन उखरा। आखिरी ॻाल्हि कयां सारा जन्नती जन्नत में वींदा ईमानदार हर जन्नत में ईंदा जहन्नम में मुशरिक ऐं काफ़िर धूड़ पाईंदा। सरे जे दाणे जेतिरो ईमान हूंदो यकीनन उहो जन्नत में वींदो। रब्बी ऐलान थींदो वरिज़वानुम मिनल्लाहि अकबर। ओ जन्नतियो मां रब तव्हां खां ॾाढो राज़ी आहियां। जन्नतियो तव्हां ॾिठो त मां ख़ुदा मौत खे कुहाए छॾियो हाणे सुकून जन्नत में कयो हमेशह हमेशह जन्नत में हूंदव। जहन्नमिन खे रब चवंदो हमेशह हमेशह तव्हां जहन्नम में हूंदव। जन्नतियो हाणे जेकी घुर कयो ॼाव सारा जन्नती चवंदा रब सभु शइ मिले थी पई। वरी ऐलान थींदो रब्बी ऐलान थींदो ओ जन्नतियो छा खपेव मुंहिंजे साईं नबियनि जे सरदार फरमायो हिकड़ी जमात हूंदी जेका रब खे अर्ज़ कंदी इलाहुल आलमीन रब करीम असांखे पोइते दुनिया में मोटाए उहो लुत्फ़ जन्नत में नथो मिले उहो मज़ो जन्नत जे नेमतुनि में नथो मिले जेको दुनिया जे अंदरि आख़िरी वक़्त जे अंदरि मिलियो हो। रब तुंहिंजो दीदार थियो रबी ऐलान थींदो जन्नतियो हे शहीद सभु पोइते
खफे ऐं ॾचे वारी दुनिया में वञण जी कोशिश था कनि वो जहान मां ख़ुदा दरम बरम करे छॾियो वो आरज़ी जहान हो वो ख़त्म करे छॾियो फानी जहान हो ए हमेशा वारो जहान आ ओ जन्नतियो सारा जो सारा निकिरी अचो पंहिंजे महलातनि बंगलनि माड़नि मां इमामुल अंबिया फरमायो सारा जन्नती मैदान में निकिरी ईंदा जॾहिं शहीद या ॻाल्हि कंदा त रब पोइते मोटाए पर्दा हटी वेंदा सारा जन्नती रब जो दीदार कंदा ही प्रोग्राम कायदे सिंध शहीद इस्लाम हजरत अल्लामा डॉक्टर खालिद महमूद नव्वर अल्लाह मुरकदहू जे ईसाले सवाब याद में रखियल आहे यकीनन यकीनन जुदाई जो सदमो ॾाढो आहे मुखालिफ मता इहो सोचींदो हुजे त डॉक्टर साहब के ख़त्म कयोसीं जमात डाउन थी वेंदी पर खुदा जी ज़ात जो कसम थो खणी चवां उन्हनि मुखालिफ़नि जूं अखियूं पटिजी वयूं ख़बर पइजी वई त हक़ सच वारी जमात इहा या हुसैनी जमात इहा या सिंध बलूचिस्तान ताईं वाइज़ कयूं था खोड़ ॻोठ जेके भुलल हुया सिधे राह ते आया शहीद जे शहादत खे ॾिसी करे चवण लॻा मौली साहब अॻ में थिड़ियल हासे भुलल हासे अॻ में असां तव्हांखे ग़लति सम्झंदा हुआसीं हक़ सच वारी हीअ जमात जमियत उलमा इस्लाम जी आहे ऐं हुसैनी जमात इहा आहे असां ॾिठोसीं हुसैनी किरदार हिन जमात वटां हुसैनी रस्तो हिन जमात वटां असां शहीद जे शहादत खे ॾिसी करे अज़म कयोसीं त हक़ सच वारी जमात इहा आहे मौत शहादत जो वरी निमाज़ में इहा ई त निमाज़ सदाहूं पई करे इलाज पई करे पुकारे पई त केरा जान जेको 1400 साल खां बाद में मूंखे अदा करे उहो अदा करण वारो शहीद अल्लामा डॉक्टर खालिद महमूद आहे रब से जेको चवायो क़बूल ऐं मंज़ूर मक़बूल फरमाए व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।